सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केवूं बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो आज री बात केवूं राजा साहब री और राजा साहब रे मंत्री री। तो बे इत्ता रेवता दोनों ही भेळा हगा भाई रेवे ज्यूं। तो आपरी लड़की रो रिश्तो किकर करे बिन मंत्री रे लड़का रे साथ में। पछे पाछा फिरता फिरता राजा रा राजा आवे के ए महाराज, आपरी लड़की इन मंत्री रे हाथे करो सगाई, लड़का रे हाथे, आपरो अच्छो नी लागे। तो राजा साहब रो किकर तो वो मन बदले और राजा साहब इन लड़का ने, मंत्री रे लड़का ने भेजे बारे। तो बिन मायने काई बीते, काई नी बीते। पछे वो मंत्री केवे, ए राजा साहब, म्हारा लड़का हाथे ब्याव करियो, आप रचावो, हगाई म्हारा लड़का रे हाथे करी, एन हमें थारो मन बदल गो। तो राजा साहब ने किकर री आवे, किकर बिन मातो उतारे मंत्री रो। तो मंत्री ने मार देवे, एन बिन लड़का रे साथ रे माई काई बीते, काई नी बीते, जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो आ बात मैं हमें हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, उठे राजा साहब रेवे, प्रजा पाले, पराया दुख काटे। तो बू बण मंत्री हा एक राजा साहब रे। जो बे राजा साहब ने मंत्री रेवे, देखे हगा भाई रेवे नी। ज्यूं रेवे। तो बे मंत्री हा नी थोड़ा आगा नेड़ा हा। हाँ। यूं खन्ने कोनी आ, थोड़ो आगो गांव हो। हाँ। बे रोजीना नित रोज राजा साहब कने आवता। बू तो काई करियो के बणे तो राजा साहब रे तो ही एकाएक लड़की। मंत्री रे एक लड़को। तो राजा साहब रे लड़की जलमी नी बू। तो राजा साहब इतो कोड करियो कि भाई काई तो बेटो लावे न काई बेटी लावे, एक चीज ही। आपां रे तो घर रो रौनक आय गियो। तो वो बा लड़की बड़ी हुई, राजा मन में विचार करियो रे भला भगवान, आपां नी वे नी तो मंत्री है, इनो लड़को पढ़ियो लिखियो, इने साथ में आपां री बेटी री हगाई कर देवां। वो ज्ञान करियो कोनी के भई मैं राजा हूँ, वो मंत्री है। पण हमें राजा साहब रे मन में जचे जणा दूजो कुण पाले बू? एन किनी माने बे? तो वो बे काई कियो, हे मंत्री, कियो बोलो राजन, काई केवो? कि आपरे एक लड़को, म्हारी एकाएक लड़की, तो म्हारी लड़की थारे लड़का ने परणाऊं के। तो वो काई कियो मंत्री के राजा साहब, आप मोटा ठिकाणा रा, मोटा राजवी, मैं तो हूँ तो मंत्री हूँ। के छो है तब वो की लेणो देणो कोनी, दुनिया को म्हारे की लेणो न कोई देणो, एन म्हारो मन मिले। थारो लड़को फूटरो है, एन म्हारी बाई ने परणाऊं थारे लड़का ने। तो भाई आपरो मन हेगो तो भली कर दो सगाई। मैं क्यों ना देऊं? मैं तो हामी ऊंचो चढ़ूं, मन में करे। भाई चार पगोटे ऊंचो चढ़ूं, म्हारे तो हामी बड़ी जे कर देवो जणा। तो बू बे हगाई हगपण करिया तो पूरो शहर भेळो करियो आपरी बाई री लड़की रो। हगाई करी बू पूरा गांव रा बैठा, शहर रा बैठा, एन बे हगळा मुंडो मन में देख के विचार करे आपसरी रे मायने के ए राजा साहब, ओ मंत्री, राजा साहब ने काई मंत्र खाड़ियो जको आपरी लड़की ने इन हाथ में परणावे। तो बू बे हगाई करी ने हमें कियो के 20 दिन ब्याव करां, जिते कोई गांव रा राजा आवे आगा शहर रा, बे आ बेता बेता बू बाण राजा साहब घरे आय। उठ राजा साहब रे घरे आया बू न वातावरण करी, रात भर रिया। बिन लड़की ने देखी फिरता करता न के भाई राजा साहब पूछ्यो, ए राजन महाराज, कियो काई? के आप ही राजा न मैं ही राजा। आपरी लड़की रिश्तो करियोड़ो है? के हाँ। के की जगह? के भाई म्हारो मंत्री है, उन साथ में तो कर। ओ राजा सा, प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया, मोटा राजवी, एने थे एक मंत्री रे साथ में ब्याव करो, थाने गांव रा शोभा दे कोई, थाने मुंडे केवे कोनी के गांव रा तो, एने थां किकर करो के? और रिश्तो, आ बात हकरी लागे कोई। के जणा काई भाई म्हारे है एकाएक लड़को, ओ पढ़ियो लिखियो, ए राजकुमार, थे ही राजा ने मैं ही राजा। तो म्हारे साथ परणावो नी तो वाह वाह खम्मा खम्मा ए। नी जणा आपने शोभा नी देवे के। हमें बू जण कियो भाई, मैं तो हगाई उठ कर दी, हमें नटूं कीकर? के नटो क्यों कोनी, दुनिया नटे। तो मारो भूंडो लाग जी। के राजा साहब रो कहूँ भूंडो लागो? भूंडो लाग, बिने साथ में परणावो नी। थे भाई बिने लड़का ने परणावो थे बिन मंत्री रे। जण थारो भूंडो लागी। राजकुमार ने म्हारा लड़का ने परणावता कहूँ भूंडो लागी? म्हां गाजा बाजा हूँ जान झपटा लेन आवां, होनो गेणो डंक डायजो थे देवो, होनो गेणो म्हे लावां। तो थारी राजकुमारी म्हे परणीज जावां जण कितो वाह वाह है। एन के बार राजा रे मन में सेठ है के बात तो सही के गणित भाई, आपां तो मंत्री लड़का ने दे कड़ा काम करिया। के यूं करो, थे की की बायनो बणान बिन लड़का ने बारे भेज। किने? बिन मंत्री आला लड़का ने। तो कियो, हाँ, आ बात सही है। तो बे राजा साहब तो वो मन में आपरे आपसरी में नारियल ले लिया। बे राजा साहब आप राज्य में जाता। तो कियो, फलाना फलाना दिन परणीजन आ जाजो। इन में लिखियोड़ो है नारियल में। हमें मैं जाणूं मारो काम। हमें बू यूं कर बिन लड़का ने बुलायो आपरे रजवाड़ा में। लड़का ने बुलायो मंत्री, लड़का ने बुलान कियो रे भाई लड़का, कियो काई? के काई काई, 5, 10, 15 दिन लागेला। एक बाग है के। मैं बताऊं जका गांव में जातो रहिजे, उणे बाग रे मायने थू जान हरा पीला फूल लेन आ के। है के हरा पीला फूल लेन आ, बो लई लड़को ज्ञान करियो कोनी। बो केवणो बू रवाने। बो तो रवाने यो बू अड़ने काई करियो, बो तो जावे फूल लेवने। एने बो जितो कितो शहर में रोजीना मानखो आवे ही राजा साहब रे कचेड़ी में तो। मंत्री रोजीना आवे। तो राजा बोलिया, हुण रे मंत्री। कियो काई? के भाई ओ शहर आला है नी, जिता किता, के भाई ब्याव रचावां नी, ज्यूं कोड कर कर सब मानखा ने कहणो के बाईसा रो ब्याव है। तो कियो बाईसा रो ब्याव है कठूं? म्हारा लड़का ने थे बाहर भेज दियो। तो के 4 दिनों है। तो 4 दिन है राजा साहब, म्हारो लड़को 4 दिनों पाछो कीकर आई? थे कहियो 20 दिन रो टूर है, जण 4 दिनों म्हारो कंवर कीकर पाछो? एन थे ब्याव करो कीकर? तो कियो कोई थारे लड़का रो कोल थोड़ी है, हैं? के थारे लड़का रो कोल थोड़ी है, म्हारे जचे जठे कर सकूं, म्हारी बाई ने घर थोड़ी राखूं। मैं तो 4 दिना ब्याव तय कर, हैं? के मैं तो 4 दिना ब्याव करियो तय। बे मंत्री के ओ राजन, आप हेंग गांव शहर भेळो करियो, हेंगां रे आगे हगाई करी, एन हमें थे आ कड़ी कीकर केवो? यूं थे यूं पाछी हगायां करन दूजा के परणावो जण थारो भूंडो लागी। एन जितो कितो मानखो आए थारे अठे रजवाड़ा में, तो मैं हेंगां रे आगे हाथ जोड़न केऊं के भाई राजा साहब है नी, आपरी लड़की म्हारे लड़का रे हाथ में सगाई करी, एन ब्याव रचाई म्हारे लड़का रे साथ में। एन हमें पाछा बदलगा के भाई म्हारे जचे जठे कर सकूं। जण राजा साहब मोटा घराणा रा थे, एन थे यूं जीबान पाछी फेरो जण थाने कुण मानी के? वो राजा साहब तो थोड़ी करी न कोई घणी करी, जित्ता की तो प्रजा तो हगळी बिखर गई। बाने री आई जो तलवार काढ़ न माथो उड़ा। दोनों मंत्री रो माथो उड़ायो, तो राजा साहब वो आगे राजा रा राजा पुराने टेम में। एने वो माथो उड़ायो, बिने पत्नी ने घराली ने ठा पड़े। बिने ठा पड़ी रे भला भगवान, आपां रा धणी मंत्री बणेड़ा राजा रे रजवाड़ा में जावे। एने मानखो आया नी, कीकर केवे थारा पति ने मार दियो, थारा पति ने मार दियो, मारो पति काई बुरो बिगाड़। तो कियो भाई थारे लड़का रे साथ में सगाई करीड़ी। एन बे राजा साहब दूजी जगह ब्याव मांड। जण थारा पति ने मारियो। तो बू बिने पत्नी रो होड़ उठ्यो। एन बात तो खुद ही खत्म है। मंत्री लुगाई मरगी। मंत्री मरगो। हमें बू थने ठा ई जे वो लड़को तो गियोड़ो उठे। ए तो आपरे गाजा बाजा हूँ बढ़िया ब्याव कर, बे जान झपटा लिए या डंक, डायजो, हाथी, घोड़ा, पालकियां, देन हीक दिराई। बा राजकुमारी आपरे हारे जाती री। एन बा रात दिन में हाथे रहती बिन लड़का रे। तो बा मन में विचार करियो रे के बात सही है, एक तो मंत्री रो लड़को है, एक राजा साहब रो लड़को है। राजा साहब रे हाथे भाई बेटा रे हाथे परणीज जावां तो कूटरो लागी। एन मंत्री रे हाथे परणीज जाता थको लागतो को। बा लड़की मन में विचार करे। बा तो आपरे हारे जाती री। हमें वो लड़को पाछो आवे। फूल लेन पाछो आवे न बू अचानक ही एक गुरुजी बैठा तपस्या तापे एक बाग रे माई। एने हेलो पाड़ी वे लड़का ने मरग बेटा। बे बू पूगोड़ा पुरुष। बाने इतो ध्यान पड़े, कोई बात रो ध्यान पड़तो, गाम में काई बात हेवे तो बाने ध्यान पड़े। ठा पड़ती। लड़को आयो खने न प्रणाम करिया न, गुरुजी आप काई केवो, मने हेलो पाड़ियो। के भाई लड़का, तने फूल मिलिया रे? के भाई मैं तो हगले फिरगो, हगले बाग में। हरा फूल कमल रा कद देता? मने तो मिलिया न कोई बात। ए पीला फूल लिया फिरूं के। तो गेला तने ध्यान नी पड़ी। के क्यों? के राजा साहब तो थने बायनो बणान मेलिया। के आ नी हे सके। के पछे मैं केवूं हूँ नी, तू धके धके हुणिया। तो वो लड़को बू हुणे बारे महाराज री बातां। तो लड़का ने ठा ही बारे माताजी पिताजी बातां करता ने घरे के भाई पूगोड़ा पुरुष है जा संत महात्मा, तो आगे बू तपस्या करता 12 साल। एने बे रस्ता माथे बेता नी, जण बाने हेंग ठा पड़ती संत महात्मा ने। जण वो लड़को खने बैठ तो कियो रे गेला, थने फूल लवने मेल दिया, बोले लड़की रो ब्याव रचाई दियो, एन बिने हीख दे। के आ बात हे सके कोनी महाराज। के वे काई, थारा पिताजी ने तो खत्म कर दिया। हैं? के खत्म कर दिया, के करिया कीकर? के थारा पिताजी कियो भाई मारा बेटा रे हाथे हगई करड़ी। एने थे में दूजे के कीकर परणाओ थारी लड़की? जण के थारो भूंडो मैं लगाई। जण राजा साहब जाणियो हचणी भूंडो लगाई दे। राजा साहब तो काढ़ तलवार थारे बाप रो माथो उतार। माथो उड़ायो, एन थारी माँ ने ठा पड़ी न बाई खत्म हे। एन थू एक एक लड़को। थू में करी काई उठे जान। जे जाई तो थने मारी। आना कानी करी जणा। तो वो लड़को मन में होच्यो री बात सही है। राजा साहब जचे ज्यूं कर सके। हेंग गांव री प्रजा पालने, पराया दुख काटने, पण एक घड़ीक ने मारा पिताजी ने मार दिया, एने मंत्री बणाया, तो मारा पिताजी थोड़ी कियो कि हगई करो, हगई कर करा ना मारा पिताजी ने खत्म कर दिया है। के जणा काई करूं संत महात्मा? के जणा काई करे भाई, थू उठे जावणा फायदो कोनी, थू मारे अठे रह जा। तो कियो महाराज, मैं अठे रहूं तो मारो जीव नी लागे। हैं? के मारो जीव नी लागे। एक तो बिन लड़की हूँ जान मिलूं न पाछो पूछूं जण जक पड़े मने। के हरदम थू मारे भेळी रहती, कियो मैं थाने पनीजूं। एन थू बुठे पनीज ने आएगी। तो कियो भाई थू जाई। पण थू थारा रूप में जाई जण थने बुठे मार काढ़ी। कियो आ ई बात सही है। के जणा काई, मैं संत महात्मा थू बण जा, महाराज कियो। एन थारी दो कड़ी पूछ ने आवे जको जान पूछिया। पण थू थारा रूप में जावेला नी, तो भाई भाई राजा रजवाड़ा धके। तो वो लड़को जाणे, आ ई बात सही है। लड़को कियो मारे कोई लुगाई उगाई नी लाणी, पण मैं पूछ न तो आऊं मारा बाप ने क्यों मरायो? तो कियो की कोनी, थू मारो रूप बणाई ले, एन तू जातो। तो वो संत महात्मा रूप बणायो, बे भगवा ड्रेस पहरिया, संत महात्मा बणे। वो बण बू बिने हगे आपरे उठे जावे, वा लड़की परणेड़ी नी उन द्वार माथे। तो राजा रजवाड़ा बुठे गया बू, बे बुठे संत महात्मा ने मानता घणा। के पूगोड़ा पुरुष संत महात्मा आयगा द्वार माथे। तो बू बा दासी भर आखा थाल, थाल भरन लेन आई। तो लो महाराज, भिक्षा लेवो। के थारा हाथ री नी लूं। के क्यों? के क्यों काई भाई, मैं आशीर्वाद देऊं। एन आ हमें पनीज ने आई भाई नवी लड़की। राजा रे बेटा री बहू है। उन्ने के मन भिक्षा घाल देवे। तो बू बे आगा जान बैठ गया, एक बा खन्नी जो, उठे जान बैठ। बा दासी जान कियो हुणो बाई जी। कियो काई? के काई काई, मारे कन तो भिक्षा लेवे कोनी। संत महात्मा आया है, एने था भिक्षा घालियो, थाने आशीर्वाद। तो के मैं कीकर जाऊं एकली? के संत महात्मा है, भली जाओ कोनी। उठे काई डर है, वे तो पूगोड़ा पुरुष है। की डर है कोई? तो वो बा भर थाल बढ़िया आखा हूँ, एन बा रवाने। बा सीधी बाग में जाती। एन धके लड़को बो बैठो, संत महात्मा रूप करड़ो बैठो। तो आखा लेन गी, के मन पहचानियो? के हाँ, हाँ, गुरुजी। के पहचानियो कीकर कोनी, आपरे हाथे मारे साथ में सगाई करी। एन रात दिन म्हारे भेळा रहता। एन थां अठे परणीजगा। पछे परणीजे तो कीं कोनी, म्हारा पिताजी ने क्यों मरायो? हैं के म्हारे पिताजी ने नी मरावणो चाहिजे थाने। तो म्हारे पिताजी ने भाई हावळ हमजाय देणो चाहिजे। म्हारो घर तो पूरो उठाण दियो। भाई नी परणीजे, चलो मती परणीजो। म्हारा पिताजी क्यों हगाई करणो? एन बू एकदम इन लड़की रा तो कानड़ा खून हाथा में आ। ए भला भगवान, इने लड़का रो कहणो सही है। तो कियो, मैं तो थाणे बिना घड़ी रेवती कोनी। एन हमें म्हारो अठे आयगी तो जीव लागे कोनी। तो वो काई कियो लड़को, के जीव लागे क्यों कोनी, थूं थारो जीव लगा। मोकळो लगा, पण म्हारो घर तो पूरो नी करणो। मैं तो दो कड़ी पूछणे वास्ते आयो भाई, तू रात दिन म्हारे साथ में रेवती, एन के थारे साथ में ब्याव करूं, म्हामे धोखो कर, एन मने मेल दियो फूल लावण वास्ते। एन थां आप अठे राजा साहब रे कंवर ने परणीजगा, पण छो परणीज्या, पण म्हारे बाप ने नी मारणो। हमें मैं थाने दो कड़ी पूछने आयगो, हमें जिंदगी में कदी आऊं कोई। एन वो आपू राजकुमारी आशीष दी, ए भाई लड़का जा, थने भगवान घणो देजो, अन धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो, थारो बढ़िया ब्याव हेजो। एड़ो तो हेवे न कोई हेवाड़े। ने मने तो थारे बिना जक ही नी पड़े। तो कियो जक नी पड़े तो थे ही थारो जीव लगाजो, एने म्हारे थाने ले जावणा है कोई। बा लड़की के मैं साथ में हालूं। के हाँ, हाँ, मैं साथ में नी ले जाऊं। म्हारे बिन रात रो जलम ही कोनी। भले संत महात्मा हे जाऊं, हेजी रे जाऊं, पण हमें थाने ले जाऊं कोई नी। जण बा लड़की राजी हुई के वास्ता में लड़को वे तो एड़ो वे। एने म्हारा पिताजी तो न्याव कर दियो। जण वो बा लड़की तो उठी रीवी, राणी बणेड़ी। वो लड़को पाछो आवे, बिने किन आखा लावणा। वो पाछो आवे, उठे जान कियो, गुरुजी, मैं तो दो बात कड़ी पूछन आय। तो काई कियो के भाई म्हारे पिताजी री गलती हैगी, एन म्हामे गलती है, म्हारे पिताजी चक्कर में पड़गी मैं ही, एन थारे पिताजी ने मराय दिया। बा लड़की के हाथे हालूं, मैं कियो म्हारे हाथे हालणो कोई, मैं पाछो लाऊं तने हाथे, तो राजा साहब मने घाणी में घाल पी ले, एन मने जिंदो कुण छोड़े? तो आ राणी साहब म्हारे चाहिजो को, थे आपां अठे ज रेवो, मैं तो म्हारे पाछो जिंदगी में थारा अठे आऊं कोनी। तो बा मने आशीर्वाद दे। जण कियो, मैं बताऊं जका गांव में जा तू। ए के मैं बताऊं जका गांव में जा, तो थारे बढ़िया राजा रजवाड़ा में ब्याव हुवेला। एन बा राजकुमारी थने परणीजी के। हमें बू बे बताई दियो गुरुजी। गुरुजी रो आशीर्वाद ले, एन लड़को तो रवाने हे। फूटरो घणो ही, बो ही मंत्री लड़को कम कोनी। उठे जावे बू, उठे काई करे के बा राजकुमारी मेलां में बैठी बू। एकाएक जको बा चार उतर पूछे, बे उतर किनी आवे कोई नी। हमें बू बा राजकुमारी बैठी ने बड़ा बड़ा जोधा आयगा तो किन्नू ही नी बताईजे। बा कियो एक उतर पूछूं तो एक बताई दो, दो पूछूं दो बताई दो। पण हमें वे किने उतर आवे, बा पूछे आवे जका ने। उठे बो जातो तो बिने गुरुजी तो आपरे हमजान मेलियो के भाई मैं केऊं ज्यूं तू कह देजे, कियो कह देऊं। वो उठे गयो, उठे काई करे, राजा बैठा मुंडो उतारेड़ा। तो कियो राजा ने मुंडो उतारे क्यों बैठा? के भाई म्हारी लड़की बड़ी हैगी, 20, 21, 22 वरी, पण बर मिले को। क्यों नी मिले? के राजा महाराजा घणा ही थारे रजवाड़ा में, गांव गांव रा आवे रिश्ता, क्यों नी मिले? के यूं नी मिले के म्हारी राजकुमारी कांटा की सवाल पूछे, एन बताईजे को नी, बताईजे कोनी के। हमें जण काई, जण कियो के भाई थे, मैं बताई दूं तो, वो थे बताई देवो तो भाई थाने परणाई देवां के। हैं के थाने परणाई देवां। वो तो कंवर बू उठे जातो। तो कियो जा। जे नी बताईजे नी उतर, तो बाड़ा रे में घटिया मांडड़ी है के। चूना पीसणो पड़े रात दिन। हैं के चूनो पीसणो पड़े रात दिन। हमें बो राजकुमार उठे गियो लड़को, उठे गियो बू, हमें उठे जान पूछे बा लड़की के भाई अठे केना वास्ते आया? के अठे यूं आया हां भाई, थां काई उतर पूछो मने बताओ। हैं के काई उतर पूछो जो मने बताओ। जण के मैं एक उतर पूछूं के भाई एक भिखारी हो, है के एक भिखारी हो, जको बो भिखारी काई करे के रात न दिन म्हारे अठे मेला लागे बैठो रेवतो डेली। तो रोजीना बैठो रेवतो, जण एक दिन काई करियो, म्हारे पिताजी 4 रुपया दिया विने। हैं? के 4 रुपया दिया, जो बो तो आपरे झोली झंडा झटक एन बठूं बो भिखारी रवाने ही। तो म्हारा पिताजी पूछ्यो, भाई तू रात दिन अठे बैठ रे, 4 रुपया रो करी काई के? हैं, के 4 रुपया रो काई करी? के 4 रुपया रो यूं करूं के 1 रुपयो पहला वे, जको तो राखूं राखसणी वास्ते। हैं, के राखसणी वास्ते। दूजो रुपयो, के दूजो दे उधारो। तीजो पाणी में बेवाई। चौथो राखूं मिंदर वास्ते। ओ उत्तर काई? के ओ बताओ उत्तर। एन के कियो, ओ तो हाँ उत्तर हमार बताई दूं मैं। तो ले भाई बता। के यूं बो काई केन गियो? के कड़िया यूं केन गी जको बता काई, बो पहला रुपयो काई कियो यूं उत्तर? के पहला रुपयो उत्तर बो कियो राखसणी वास्ते राखूं, जण काई कियो? के घर री स्त्री वास्ते राखूं। ओ पहलो रुपयो। जण घर री स्त्री है जकने के राखसणी वास्ते राखूं। दूजो रुपयो उधारो देऊं। वो उधारो की करियो के लड़का ने पढ़ाऊं करूं, लिखाऊं पढ़ाऊं, तो वो तो पाछो आवणा रो नी। के तीजो पाणी बेवाण ने कियो नी। हैं, के तीजो पाणी बेवाण ने कियो के भाई म्हारी लड़की मोटी हुई है, बिने पनाऊं पताऊं, तो वो तो पाणी बेवड़ो ही रुपयो। एन बा लड़की ज्ञान करियो रे, आ बात सही है। चौथो कहियो मिंदर वास्ते राखूं, के तो मिंदर म्हारो शरीर। म्हारो शरीर है जको इन म्हारे काया वास्ते रुपयो चौथो राखूं। एन राजकुमारी कियो रे, ओ लड़को इत्तो देख्यो वे तो बुद्धिवान। जित्ता कित्ता आया तो इन उत्तर नी बताईजियो। एन पूछ पूछ न कह्यो गो, कोई नी बताया, इत्ता आया राजकुमार ने हेंग घटिया पीसे उठे म्हारा रजवाड़ा में। ओ म्हारो पति। एन भाई राजी हुया, जान कियो, दासियां जान म्हारा पिताजी ने केवो, थारे घरे बेटा जवाई आय। पिताजी राजी हुया। ओ हो हो, इत्तो देख्यो वे तो म्हारो जवाई तो हमजणो आय। एन म्हारी बाई कहियो ज्यूं उत्तर दे दियो। एन आ लड़की म्हारी बाई इन्ने पनावां। हमें बू लाडा कोडा हूँ ब्याव मांडियो, बढ़िया देख्यो वे तो। एन भाई जित्ता कित्ता पीसता चूना न घटिया, मने हेंगा ने बारे काढ। बे तो एक ही ऊबा नी रिया, हेंग नाटोड़ा ही गया आपरा। हमें बू गाजा बाजा हूँ ब्याव करियो, देख्यो वे तो देखते ही रो थे। एन बढ़िया आधो रास दे। कियो भाई आपणे अठे राज तिलक थाने देऊं। एन थे राज। तो कियो के भाई मैं राज तो कर लेऊं, पण एकर म्हारे घरे गांव जान आऊं के। है के एकर म्हारे राज दे दो थे, भली मैं पाछो आ जाऊं, पण एकर म्हारे घरे भेजो। तो भाई जावो। जवाई सा मैं ना क्यों देऊं? राजी राजी। वो किकर जावे लड़को भी राजा ने बतावण वास्ते के भाई थे म्हारे पिताजी ने मारिया, माताजी ने मारिया, पण म्हारा कर्म तो कोई नी खोया। मैं तो भले ही राजकुमारी ज पनीजन आयो। बू बढ़िया डंक, डायजा, हाथी, घोड़ा, दासियां, परजा हाथे, ओ हो हो हो, कोई ना गांव धाड़ो आवे नी ज्यूं रवाने करे। हमें जावे बिन गांव में बू बाजा बाजे न गांव रा मन में होच्यो रे धाड़ो आवे धोले देपा रा। हैं के धाड़ो आवे धोले देपा रा। अठे धाड़ो दौड़ी। एन बा बू बढ़िया पालकी रे माई बैठी देखी वे तो राणी फूटरी खूबसूरत घड़ी देखे जड़ी। एन बू जावे एन राजा साहब ने ठा पड़ गई। कियो के धाड़ो आवे। राजा साहब ने कियो आप हामी जावो के। राजा साहब हामी जाता जण पाछा जाता बू तान ठा ई धाड़ा काचो हूत ले जाता, हाथा में फेरता। जण बू राजा साहब रवाने हुया न बो लड़को बैठो हाथी रे ओदे देख्यो वे तो। एन राजा साहब री निजर पड़। राजा साहब मन में होच्यो रे, मैं तो लड़का ने फूल लावण ने मेलियो। एन ओ लड़को बींद बणेड़ो। एन ओ अठे किकर बैठो। अठे तो कोई धाड़ो न कोई बात। वो लड़को नीचे उतर एन प्रणाम करिया राजा। राजा साहब प्रणाम, राजा साहब प्रणाम। राजा साहब रो मुंडो उतर। हे भला भगवान, मैं तो इने बाप ने मारियो, माँ मरगी ओड़ू। एन ओ लड़को तो पनीजन आईगो। जण बू हगली परिचय बताई वो लड़को के मैं बिन राजा री राजकुमारी पनीजन आयो हूँ। ओ डंक डायजो हाथी घोड़ा ने आपरे घर में इन्नी जित्तो लेन आय। राजा रजवाड़ा में, राजा कने कोनी नी, जितो धन माल लेन आय। बो लड़को बू आयो नीचो लुळियो, अने हेंग गांव रा देखता ही। तो कियो राजा साहब, आपरा करम कोई नी खोवे। मारा पिताजी नी कियो मारी सगाई करो, मारी सगाई कर, अने मारा पिताजी थे मार भेळा रेवण आळा, अने मारा पिताजी ने मारियो, काई हाथ आयो थाने भाई? नी पनावणी, ये तो मने नट जाणो, मैं बुटरी नट जातो थारे राजा रे। थारे राजा रे रजवाड़ा में नट जातो के भाई माने मजूर कोई। थे तो माडे सगाई करी। तो राजा साहब वो गलती माफ करी। कियो ए राजा लड़का, आ गलती माफ कर दे तू, अने मारी गलती है गी, अने थारा करम कोई खोया कोई। बे राजा साहब आया उठा रा, जण मारा कान भर दिया, जण मारा कान काचा हा। अने मैं तो एड़ो धंधो कर दियो। जण बू बा तो राजकुमारी उठ जाती जी। अने ओ लड़को आपरे घरे ला, ए डंक डायरा दासियां हासियां ने बढ़िया मेल बणायो, घड़ी देखे जड़ो। अने वाह वाह हे गियो। कियो भाई मेलियो तो फूल लेवने ने बीचे लड़को पनीज ना आय। इतनी बढ़िया राणी लायो, आपारी बेटी देखाई में जावे, आपारी बेटी हूँ चार गुणा फूटरी लड़की लेन आयगो। तो वो मारणे पीछे तारणी बतो वे। है के मारणे पीछे तारणी बतो वे। जो बिना करम तो बिना साथ में हीज। बिना करम तो कोई नी खोया। अने बे राजपाट करिया ने बे देखे वे तो आगो दियो पाछो पड़े बार घर में। बेमाता कोडू दळे, एक एक घड़ी दोई धणी लुगाई लाख लाख री काढे, पण माँ बाप री मन में तो आवी जे। तो वो अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।